गुरु साध संगत जीओ, वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। जी तो साध संगत जी लहरी वार जपजी साहिब जी विचार हलंदे। अज जपजी साहिब जी 26 पौड़ी जी विचार करणी है। सो अचो गुरु प्यारो समझण जो जतन कयूं तो 26 पौड़ी में गुरु नानक देव महाराज पंहिंजे सिख जे मथों कहिड़ी रहमत करनि था, कहिड़ी बख़्शिश करनि था। साहिब 26 पौड़ी अंदर साहिब फरमाइनि था, अमुल गुण अमुल वापार। अमुल चइबो आहे जंहिंजो मुल्ह न लॻे। मुल्ह माना ख़रीद करणु। आमतौर ते कंहिंखो पुछा कंदो न, जंहिं घर में तूं वेठो आहे इहो मुल्ह ख़रीदियल थी या किराए ते थी। जंहिं दुकान ते तूं वेठो आहे, जंहिं दुकान में तूं कारोबार कंदो आहे, इहो मुल्ह ख़रीदियल थी या किराए ते थी। पोइ अॻे ॿुधाईंदो त भाऊ मुल्ह ख़रीदियल आहे, माना पंहिंजो, मां पैसा ॾेई खे पंहिंजो करे वरितो आहे। पर ऐं परमात्मा जेके गुण आहिनि, छा उन्हनि खे कोई ख़रीद करे सघे थो? पर साहिब फरमाइनि त चवंदा गुण कॾहिं बि ख़रीद नथा थी सघनि। इन जे करे उनजे अॻे अल लॻाए छॾनि त आओ अमुल गुण। भाव गुणनि खे कोई ख़रीद नथो करे सघे। अमुल गुण अमुल वापार। ऐं उन्हनि गुणनि जो वापार करण जे लाइ जेके वापारी आहिनि उहे बि अमुल आहिनि। उन्हनि खे उन्हनि जो माना भाव गुणनि जो जेको वापार थींदो आहे उहो बि कंहिं पैसे जे ज़ोर ते न थींदो आहे। ऐं छाजे ज़ोर ते थींदो आहे, कीअं उहो गुणनि जो वापार थी सघे थो? इन 26 पौड़ी जे अंदरि साहिब उहो फरमाइनि था, सम्झाइनि था सिख खे। छो त जेकी शइ पैसे सां नथी ख़रीद करे सघिजे त कहिड़े तरीक़े सां ख़रीद करे सघिजे थी, कहिड़े तरीक़े सां पंहिंजो बणाए सघिजे थो। जहिड़े तरीक़े सां बाबा कबीर साहिब बि शब्द में फरमाइनि था, चवंदा कंचन से पाइए नहीं तोल। जेको सोने जी तुलना में बि सौदो न पियो थी सघे, उहो मां सौदो बाबा कबीर साहिब चवंदा मां करे ॾेखारियो। चवंदा कीअं? चवंदा मन दे राम लिया है मोल। मां सौदो ईअं कयो आहे, मन दे, मां पंहिंजो मन राम परमात्मा खे अर्पण करे छॾियो आहे। हाणे परमात्मा खे मां पंहिंजो बणाए छॾियो आहे। साहिब फरमाइनि था, चवंदा अमुल गुण अमुल वापार। अमुल वापारीअ जेके तव्हांजे गुणनि जी वीचार कंदा आहिनि, भगत जन जेके तव्हांजे गुणनि जे अंदरि समायल आहिनि, तव्हांजे हुकुम जे अंदरि हलनि था, उहे बि अमुल आहिनि। उन्हनि खे कोई ख़रीद नथो सघिजे। अमुल वापारीअ अमुल भंडार। ऐं उन्हनि वटि गुणनि जा खज़ाना भरियल आहिनि, पर उन्हनि जो बि कोई बि पैसा मुल्ह नथो लॻाए सघे। उहे बि अमुल आहिनि। अमुल आवे अमुल ले जाए। कई मनुख आया परमात्मा जे गुणनि जी वीचार वारा, ऐं कई हितो वठी विया गुण। अमुल आवे अमुल ले जाए। पर जेके आया, जेके वठी विया, उन्हनि खे बि कोई ख़रीद नथो सघिजे। अमुल भाए अमुला समय। हाणे गुणनि जी वीचार कीअं थी सघे थी, गुणनि खे कीअं पंहिंजो बणाए सघिजे थो, जेके पैसे सां नथा थियनि। चवंदा उहे जेके गुण आहिनि न, उहे अमुल भाए। चवंदा उहे प्यार सां। भाव अमुल भाए जो अर्थ, जेको बंदे जे अंदरि प्यार हूंदो आहे न गुणनि जे लाइ, उहो बि कोई ख़रीदे नथो सघिजे। जंहिंजे अंदरि परमात्मा जे प्रीत आहे न, प्रीत खे बि कोई ख़रीद नथो सघिजे। अमुल भाए अमला समाए। उहे हिकु ॿिक थी वेंदा आहिनि, समाइजी वेंदा आहिनि। जेके परमात्मा सां लीन थी वेंदा आहिनि न, उहे अमोल कनि। उहे भगत जन जो कोई बि पैसे सां उन्हनि जी सोच खे ख़रीद नथो सघे, मटाए नथो सघे। अमुल भाए अमला समाए। अमुल धर्म। धर्म माना नियम कानून। अमुल धर्म अमुल दीबाण। दीबाण चइबो आहे कचहरी खे। भाव परमात्मा तव्हांजो जेको कानून आहे उहो बि पैसे सां ख़रीद नथो सघिजे। ऐं तव्हांजो जेकी कोर्ट आहे, कचहरी, दीबाण माना कचहरी, कोर्ट, उनमें बि पैसे जी ताक़त कॾहिं बि नथी हली सघे। भाव हिन दुनिया में कोई इंसानु ग़लति कमु कंदो आहे पैसे जे ज़ोर ते, पोइ गवाह बि ख़रीद कंदो आहे, वकील बि ख़रीद कंदो आहे, जज बि ख़रीद करे बची सघे थो। पर परमात्मा जे अगरि कोई इंसानु ग़लति कमु करे थो, तव्हांजी नज़रनि खां बची सघिजे थो, तव्हांजी कचहरी को, तव्हांजे कोर्ट को बची सघे थो। साहिब चवंदा न, अमुल धर्म अमुल दीबाण। तव्हांजी कचहरी में न उहो पैसे सां ख़रीदे, तव्हांजी कचहरी खे न पैसे सां ख़रीदे सघे थो, न तव्हांजे कानून खे पैसे सां ख़रीदे सघे थो। अमुल धर्म अमुल दीबाण। परमात्मा जो जेको कानून आहे उते पैसे जी ताक़त न हलंदी आहे। परमात्मा जी जेकी कचहरी आहे, कोर्ट आहे, उते पैसे जी ताक़त न हलंदी आहे। अमुल तुल। तुल चइबो आहे तराज़ू खे। चवंदा तव्हांजे गुणनि जे वापार करण जे लाइ जेको तराज़ू आहे उहो बि अमुल आहे, उनखे बि ख़रीदे नथो सघिजे। अमुल तुल अमुल परवाण। परवाण चइबो आहे तराज़ू जो जेके वटा हूंदा आहिनि,
आमतौर ते कॾहिं बि ॾिसो न तराज़ू जे हिकिड़े पासे वटा रखिया वेंदा आहिनि, ॿिए पासे सामान रखियो वेंदो आहे, 5 किलो 4 किलो 3 किलो, जेतिरो भाव वटि हूंदो ओतिरो तो सामान। साहिब चवंदा परमात्मा तव्हांजे गुणनि जे लाइ छा तराज़ू ऐं उनजा वटि ख़रीदे सघजनि था? चवंदा न। अमुल तुल अमुल परमाण, अमुल बख़्शिश अमुल निसाण। ऐं परमात्मा तव्हांजी जेकी बख़्शिश आहिनि, रहमत आहिनि, उहे बि पैसे सां नथियूं ख़रीदे सघजनि। भाउ परमात्मा खे कोई चई सघे थो त मां तव्हांखे हेतिरा लखे रुपया ॾियां त मुंहिंजे मथां बख़्शिशा करो? उहे नदर करण सां थींदियूं, तुंहिंजे भाव सां थींदियूं। अमुल बख़्शिश अमुल निसाण, परमात्मा जी जेकी निशानी आहे, बख़्शिश जेकी निशानी, उहा बि परमात्मा जी तरफ़ सां थींदी आहे, कॾहिं पैसे सां न थींदी। अमुल करम, नदर करम, बख़्शिश, रहमत, अमुल फुरमाण। परमात्मा तव्हांजी जेकी बख़्शिश आहे, नदर करम आहे, उहो पैसे सां न आहे, ऐं तव्हांजो जेको हुकुम आहे उहो बि पैसे जे अंदरि न आहे। तव्हांजो हुकुम अटल आहे। अमलो अमुल आख्या न जाए, परमात्मा जी जेकी कुदरत आहे, उनजा जेके गुण आहिनि, उनजो कोई बि अंदाज़ो नथो लॻाए सघे। आख आख रहे लिव लाए, कई लिव लॻाए करे तव्हांजे गुणनि जो अंदाज़ो लॻाइनि था। आखे वेद पाठ पुराण, कई वेद मंत्र शास्त्र पुराण बि तव्हांजी कुदरत जो, तव्हांजे गुणनि जो अंदाज़ो लॻाइण जी कोशिशि करनि था। आखे वेद पाठ पुराण, आखे पढ़े करे व्याख्यान, कई व्याख्यान करण वारा, वीचार करण वारा, ॿुधाइण वारा बि तव्हांजे गुणनि जी वीचार कंदा आहिनि, पर कुझु वीचार थी सघे थी, सॼी वीचार नथी थी सघे। कुझु बयान थी सघनि था, सॼा बयान नथा थी सघनि। आखे ब्रह्मा, आखे इंद्र, तव्हांजी वॾियाई ऐं परमात्मा। कई ब्रह्मा बि ॻाइनि था, कई इंद्र देवता। ब्रह्मा जेके मञिया विया आहिनि पैदा करण वारा, इंद्र जेके मञिया विया आहिनि बरसाति वसाइण वारा। इंद्र देवता ऐं ब्रह्मा बि तव्हांजी वॾियाई ॻाइनि था। आखे गोपी तय गोविंद, ऐं परमात्मा तव्हांजी कुदरत जो, तव्हांजे गुणनि जो अंदाज़ो गोबिंद, गोपिन सां गॾु बि लॻाइण जी कोशिशि करनि था। गोबिंद जे अर्थ जेको आहे न, लफ़्ज़ जो थोरो अर्थ सम्झिजो हिते। गो चइबो आहे धरती, बिंद चइबो आहे मालिक, गोबिंद। ईअं हूंदो आहे गोपाल, गो माना धरती, पाल माना पालणहार। साहिब फरमाइनि त चवंदा आखे गोपी त गोबिंद, गोबिंद बि गोपिन सां गॾु परमात्मा तव्हांजी कुदरत जो अंदाज़ो लॻाइनि था, भाव तव्हांजो अंत पाइण जी कोशिशि करनि था। आखे ईश्वर, आखे सिद्ध, ईश्वर चवंदा शिवजी, चवंदा तव्हांजे गुणनि खे शिवजी ऐं सिद्ध मुनि बि ॻाइनि था। आखे केते कीते बुद्ध, ऐं केतिरा ई बुद्ध बि तव्हांजी कुदरत जो, तव्हांजे गुण जो अंदाज़ो लॻाइण जी कोशिशि करनि था, पर तव्हांजा गुण बेअंत आहिनि परमात्मा। आखे दानव, दानव चइबो आहे राकेश खे। आखे दानव, आखे देव, देव चइबो आहे देवता खे। कई देवता ऐं राकेश बि परमात्मा तव्हांजे गुण जी अंदाज़ो लॻाइनि था, तव्हांजी वॾियाई करनि था। तव्हांजी परमात्मा वॾियाई करनि था। केरु दानव ऐं देव। आखे सुर नर मुंजन सेव, सुर नर जेके सुरनि जे सुभाउ वारा, सुर जे सुभाउ वारा, कई सेव करण वारा, के मुनि जन परमात्मा तव्हांजी सिफ़त सां ॻाइनि था, तव्हांजी सिफ़त सां ॻाइनि था ऐं तव्हांजे कुदरत जो अंदाज़ो लॻाइनि था। पर परमात्मा तव्हां उन्हनि खे बि पंहिंजो अंत न आहे ॾिनो, तव्हां बेअंत आहियो। उनखां बाद साहिब फरमाईंदा, चवंदा केते आखे आखण पाए, ऐं परमात्मा अञा इन खां अलावा बि बेअंत परमात्मा तव्हांजी कुदरत जो अंदाज़ो लॻाइण जी कोशिशि करनि था। केते आखे आखण पाए, कोशिशि करनि था, जतन करनि था तव्हांजी कुदरत जी अंत पाइण जे लाइ। केते कह उठ जाए, ऐं बेअंत जीव अकाल पुरख जी रचना उनजी वीचार करे करे ॿुधाए ॿुधाए हिन दुनिया में हलिया विया। उठ जाए, उथी उथी हिन दुनिया में भाव, हिन दुनिया में हलिया विया। एते कीते होर करे, छो त परमात्मा तूं एतिरा ई बंदा जे अगरि ॿिया बि थी वञनि न, ॿिया ई पैदा थी वञनि जेके परमात्मा जे गुण जी वीचार करनि, उनजो अंदाज़ो पैदा करनि, अंदाज़ो लॻाइण जी कोशिशि करनि। एते कीते होर करे त आख न सके के सॼा मिलाए करे पोइ बि परमात्मा तुंहिंजी कुदरत जो अंत नथा पाए सघनि, नथा ॿुधाए सघनि त तव्हांजी कुदरत किथे समाप्त थिए थी।
त आख न सके के छो मुंहिंजो हिकिड़ो रीज़न हूंदो न। उन खां बाद साहिब फरमाइनि था, चवनि था जे वटि भावे ते वटि होए, छो त परमात्मा पाण बेअंता ऐं उन खां बाद जेतिरो खे वणे, जे वटि भावे जेतिरो उनखे वणे ओतिरो उहो वॾो थी वेंदो। जे वटि भावे ते वटि होए, भाव परमात्मा खे जेतिरो वणंदो ओतिरो वॾो थी वेंदो आहे। परमात्मा कंहिंजो मोहताज न आहे जो ॿियो कोई को वॾो करणु चाहे त पोइ वॾो थींदो, पर परमात्मा खे जेतिरो, उहो पंहिंजी कुदरत जो पाण मालिक आहे, जेतिरो वॾो थियणु चाहे उहो थी सघे थो। जे वटि भाव आहे ते वटि होए, नानक ॼाणे साचा सोए, उहो पंहिंजी कुदरत जो अंत पाण वटि रखियो आहे, उहो पाण ई ॼाणे सघे थो सॼा भेदभाव। नानक ॼाणे साचा माना परमात्मा, ऐं नानक उहो पाण ई पंहिंजे बारे में अकाल पुरख पाण ई ॼाणे सघे थो उहो केतिरो वॾो आहे। नानक ॼाणे साचा सोए, जेको आखे बोल विगाड़, जे अगरि कोई आकड़ करे, जे अगरि हठ करे चए न त मां ॿुधाए सघां थो त परमात्मा केतिरो वॾो आहे। बोल विगाड़, हठ करे जे अगरि पंहिंजी ज़िद करे चए त चए मां परमात्मा ॿुधाए सघां थो त केतिरो वॾो आहे। साहिब चवंदा उनजे बारे में चवंदा जेको पंहिंजी ज़िद करे थो न उहो सभ खां वॾो गावार माना मूर्ख आहे, अज्ञानी आहे, चरियो आहे। चवंदा ता लिखिए सिर गावारा, सिर गावारा माना मूर्ख, सिरे जो मूर्ख, वॾे में वॾो चरियो, वॾे में वॾो मूर्ख लिखियो वेंदो, उहो परमात्मा जी दरगाह में। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फ़तेह।